तो जुदी रावरे मन जुदी ईसान बात बोला ताहले ऑब्वियसली तो तीसरा आदमी के चांस देतिस बोले के लिए ना जानो। कल कि तो जुदी ईसान बात बोलबे होले तो निजे जानिस कि माने एखन तीसरा आदमी या क्यों आदमी जुदी कह देबेन हाँ तो तोर बात के धार कोनो मन कहबेन खाले कि दुलर मान के तो एने का कोई और तोहती एने का कोई असो। যদি ओमन पूछबेन कि तोहरे हंसाए आसाम के रेखा कि ना है का बोला हमें का खाबोय हमें है कि खाबोय। আর যদি ও নিজে ও आदमीटा নিজে कहे कि दुलार मान के तो जोनटा के তোকে বাঁধি দিলে जोनটো গান গাইছিলে ও ঈশান कलाकार तो ईशान कहते सोले ऑब्वियसली माने কথাটা नहीं मिले ना। तो ईशान बात ना बोला कि माने दूसरा मन चांस लेबेन तोहनी के बात से। आज যদি तोहनी उतना डांगर होई कोन आज तोहनी उतना हमार हमनी के इंस्पिरेशन होई कोन उसान बात बोलबा होले तो लेवा देखा हमार दशा हमें होई गेली होले उमन कहबेन जबा तो आसाम से चल जावा तुम्हें जबा ना है का तोर यहाँ के बोले हमें ठीक है सर हमें घुसी जाओ बोले कपड़ा सब ढोका सकले को सब चलो जब का का उसान छस नहीं तो कोनो बात बोले के रा प्रारंभ सोच लवा बुझ लवा खाली कि तोहनी डांगर रेखा যদি तोहनी যদি ईसान बोलबा होले हमें जेमन बैड उठोती हमें का करबो। तो ई बात मन के रावरे मन के लोग ध्यान दे का है। और मोर इटा क्वेश्चन है कि इटा ऑल आदिवासी जितना आदिवासी के स्टूडेंट मन है आदिवासी भाई बहन मन है सबकर इटा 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 क्वेश्चन रहा कि माने ईसान बात बोलबे होले तीसरा या दूसरा आदमी चांस पाबिन कि नहीं। तो मैं बेसी नहीं बोलबो काले कि बाहर भीतरे मोर करेंट चल गेलक तो एखन बाहर कोन शूट करे लोग होते ठीक है। तो मोर आदिवासी भाई बहन मन के हटा मैं जस्ट पूछे चाहन कि तोहनी के की लागेल कि जोनटा सार हमनी के जोनटा दुलार मन के सार बोले पूरा ठीक है बोला कि बेया बोले ना जानो कहीं ना कहीं दूसरा आदमी मन चांस पाबेन तीसरा आदमी मन चांस पाबेन ये बात के लिए कि ई एने का कोई ही एने का कोई तो तोहती गुस्से जे बोला ठीक है। যদি কেউ हमें के যদি पूछबेन যদি কেউ हमें के যদি पूछबेन कि तोहरे हंसा आसाम करना है का तोहरे ब्रिटिश तोहरे क्या का बोले होय सर हमी न होय उसाने कह देबो हमें तोहने मन के पूछबेन भाई मन बोले तोहने भी उसाने का चट देबो काहे कि अरे भाई उपाय नहीं के भाई एखन डांगर मन उसान का हमें उसाने कह देबो। আর যেখানে मन कहबेन यार पूरा घुसी जा काले पूरा एकदम मुना सोना धोखो सको धार कोन जबो जहां जबो जबो यार लेवा देखा हमर दशा के तो के बांधी दिले बोल। तो এটা हमने के जस्ट क्वेश्चन रहा और मैं जस्ट একটা क्वेश्चन पूछे चाहतो कि ये सवाल से तुनी के का लगल तोरे ईशान बोलला दूसरा तीसरा आदमी मन चांस पाबेन कि नहीं हमनी के क्वेश्चन करे के लिए। तो प्लीज मोके कमेंट कर कोन जनाबा और होय परे तो सर तो रिप्लाई देबे होले बेसी ভাল লাগে हमनी के। और मैं बेसी लंबा नहीं करो मैं वीडियो के काले कि मोर हाटा दुखाती हाटा धार धार कुन ये वीडियो के इतना खत्म करे चाहम। अगर मोर चैनल में जो देखन तक लातु ना होला प्लीज सब्सक्राइब कर कुन जाबा और जितना परबा शेयर करबा हमनी के आदिवासी bye bye maintain काले कि जनक सबे जनन सबे चौकड़ा मन आदिवासी ऑल आसाम के जितना आसाम के आदिवासी में सबे जनक कि आज जोंटा दुलर मन की हमनी के बोलक जोंटा बाद आदिवासी के बारे में बोलक कौटा सही लगला सही है कि गलत है तोरा मन प्लीज कमेंट में जनाबा। मिलबा नेक्स्ट वीडियो में, till then keep me supporting guys. जय जोहार जय आदिवासी।